କହୁଛ ଜନନୀ? ତାପରେ କଣ ହୋଇଲା ଜନନୀ? ମାରୁତି ଶୁଣ ରେ ମାରୁତି, ମୋର ବାକ୍ୟ ବାବୁ ତୁ ହି ରଖିଥିବୁ ମନ, ମନୁ କେବେ ନ ଭୁଲିବୁ ଆସିଲେ ଶ୍ରୀରାମ। और कहिलो बता, से भिक्षुक ऋषिर ये ते गर्भ, ये ते दंभ, ये केड़े दाम्भिक से ऋषि कहे ते डाण। केड़े दाम्भिक से ऋषि कहे ते डाण। चित्रंगदा रक्त देव ता पितृतर्पण ज्ञान नाही पितार, ज्ञान नाही पितार। चित्रकला ना पुड़ीचे जोहर, चित्रंगदा ज्येष्ठ पिता श्रीराम मुख्य हस्त पुराइला ऋषि कालपुरी लातार, कालपुरी लातार। पठाइबे ताको समलपुर, जानी रही से ही मूर्ख से कहार कुल बधू। शब्द सिंधु ऋषि कहू शिवडी, ऋषि कहू शिवडी। एवं ये छुट्टी धरी आनी बेमु गोछाड़ी। मते आदेश दियंतु जननी, जे भिक्षुक ऋषि जेउठारे थाउ न कहिकी स्वर्ग मर्त्य पाताल त्रिभुवन मध्य जेउठारे थिव तार त्रुटि धरी घोषाड़ी घोषाड़ी आनी तुम पाद तले समर्पी देवी गो जननी। मते आदेश दियो, मते आदेश दियो माता। मारुति धैर्य धर मोर पुत्र हनुमान, जाई विश्वामित्र कराइले सत्य। श्रीराम लक्ष्मण को आदेशिले दियो मते चित्रांगद रक्त। सत्य संध रामचंद्र करिछन्ति सत्य, 7 दिन मध्य देवे चित्रांगद रक्त। एथिपाई पति पत्नी दुहे आसी शरण पशिछन्ति मोहरी निकटे। मु मध्य देई अछि त्रयबार सत्य। कोन कहिलो बता? मारुति एबा एबे से निर्बोध राम सह युद्ध करी रक्षा कर चित्रांगद चित्रकला को। मारुति एबा मारुति ए कोन कहूछ बता? तुमे सत्य करिछ जननी? हां रे मारुति। एबा मो प्रभु श्रीरामଙ୍କ सह तू युद्ध करिबी? निश्चय करिबो मारुति। एबा मारुति ए भले वाक्य किपरि कहूछ जननी? मु कोन मो प्रभुଙ୍କ सह युद्ध करि पारिबी? निश्चय करिबो मारुति। ताई बता, ए बता, मते क्षमा करि दियो बता। नाई मारुति नाई, मो प्रभुଙ୍କ सह युद्ध करि पारिबी नाही बता। पारिबो नाही? ला माता हेला नाही बड़ पुत्रर निकटे। जस ज्ञान करू अच्छु प्रभु बड़ एबा कोन से निर्बोध राम तते देउछि। कुहरे मारुति से निर्बोध राम सह युद्ध करिबि ना? नहीं बता, से हेउछन्ति मोर आराध्य देवता। नाई मारुति नाई। से हेउछन्ति मोर हर्ता कर्ता दैव विधाता। मारुति
ମୁଁ କିଭଳି ତାଙ୍କ ସହ ଯୁଦ୍ଧ କରିବି ପାରିବୁ ନାହିଁ। ମୁଁ ତାଙ୍କ ସହ ଯୁଦ୍ଧ କରିପାରିବି ନାହିଁ ଗଜନନୀ। ଆଜି ତତେ ପିଟି ପିଟି ମୋର ମନରୁ ଦୂର କରିଦେବି। ମାରୁତି ଏଡ଼େ ଦୂରୁ ଦଣ୍ଡରେ ହନୁ ହେଲୁ କି ପାଇ ଏଡ଼େ ଦୂରୁ ଦଣ୍ଡରେ ଏଡ଼େ ଦୂରୁ ଦଣ୍ଡରେ ହନୁ ହେଲୁ କି ପାଇ ଏଡ଼େ ଦୂରୁ ଦଣ୍ଡରେ ଯେତେ ମନା କଲେ ନ ମାନୁଛୁ ରାମ ଯେତେ ମନା କଲେ ନ ମାନୁଛୁ ରାମ ନାମ କୋଟି ବସୁଛୁ ମୁଖେ ଏଡ଼େ ଦୂରୁ ଦଣ୍ଡରେ ମାରୁତି ଏବେ କୁହରେ ମାରୁତି ସେ ନିର୍ବୋଧ ରାମ ସହ ଯୁଦ୍ଧ କରିବୁ କି ନା? ରାଇ ବତା ବାରି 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 ଦେଲେ ସିଧା ମୁଁ ମୋ ପ୍ରଭୁଙ୍କ ସହ ଯୁଦ୍ଧ କରିପାରିବି ନାହିଁ ବତା। ମାରୁତି ଯୁଦ୍ଧ କେବେ ହେଲେ କରିପାରିବି ନାହିଁ ମୋ ପ୍ରଭୁଙ୍କ ସହ। ମାରୁତି ପୁତ୍ର ହୋଇ ହେଲୁ ଏଡ଼େ ଦିମାକ ମାତା କଥା ନ ମାନୁ ଅଲାଜୁକ ହୋଇ ହେଲୁ ଏଡ଼େ ଦିମାକ ମାତା କଥା ନ ମାନୁ ଅଲାଜୁକ ମରି ଯେବେ ମୁଁ ଜାଣିଥାନ୍ତି ବିଷ ଦେଇ ମୁଁ ତତେ ମାରିଥାନ୍ତି। ମାରୁତି ଏନ୍ତୁଡ଼ି ଶାଳୁ ତଣ୍ଟି ତୋର ଚିପି ଜାଣିଥିଲେ ମୁଁ ହତ୍ୟା କରି କଥାକୁ ଅମନ ହଇଲୁ ନୀଳକଣ୍ଠ ବୋଲେ ଯାତୁ ନମନ যেতে ইচ্ছা সেতে বারন্ত জননী সত্য ভগ্ন হয়ে যাও পথে জননী মোহর। ମୁଁ କିନ୍ତୁ ମୋ ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀରାମଙ୍କ ସହ ନ କରିବି ଯୁଦ୍ଧ ମୋ ଜନନୀ ନ କରିବି ଯୁଦ୍ଧ। ମାରୁତି ମା ପାରିବୁ ନାହିଁ। ନା ମାତା ହେଲା ନାହିଁ ବଡ଼ ପୁତ୍ରର ନିକଟେ ହେ ମା ଯଶ ଜ୍ଞାନ କରୁଅଛୁ ପ୍ରଭୁ ବଡ଼ ସେ ପରା ମୋର ପ୍ରଭୁ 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 ବୋଲି କେତେ ପକାଉଛୁ ହେ ମା କଣ ସେ ନିର୍ବୋଧ ରାମ ତତେ ଦେଉଛି ହେ ମା କୁହରେ ମାରୁତି ଯାଇ ବୁଝି ଆସ ଥରେ ତୋହର ପ୍ରଭୁଙ୍କ ନିକଟ ହେ ମା ଏ ତ୍ରିଜଗତ ମଧ୍ୟରେ ମାତା ପ୍ରଭୁ ମଧ୍ୟରେ ବଡ଼ କିଏ ଆଉ ସାନ କିଏ? ମା ମାତା ବଡ଼ ନା ପ୍ରଭୁ ବଡ଼? ପ୍ରଭୁ ବଡ଼ ନା ମାତା ବଡ଼? ତାପରେ ଯାହା କିଛି କଣ କହିଲ ମାତା କଣ କହିଲେ ଆପଣ? प्रभु श्रीराम को पछकु जीवी बुही
ହଁ ମାତା ଆପଣ ଏବେ ନ୍ୟାୟଯୁକ୍ତ କଥା କହିଛ ଜନନୀ। ହଁ ହଁ ଆପଣ ଏବେ ନ୍ୟାୟଯୁକ୍ତ କଥା କହିଅଛ ଜନନୀ। ଯିବି ଯିବି ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀରାମଙ୍କ ପାଶେ ବୁହି। ହଁ ହଁ ଯିବି ବୁହି ଶ୍ରୀରାମଙ୍କ ପାଶେ ବୁହି। ମୋ ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀରାମଚନ୍ଦ୍ର ନିଶ୍ଚୟ ଏ ବିଷମ ସମସ୍ୟାର ସମାଧାନ କରିଦେବେ ମାତା। ଏହି ମୁହୂର୍ତ୍ତରେ ଏହି କ୍ଷଣି ଛୁଟି ଯାଉଅଛି ବୁହି ଅଯୋଧ୍ୟା ନଗର ମୋ ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀରାମଙ୍କ ପାଶେ ଯାଇ ପଚାରିବି ମୋ ପ୍ରଭୁ ରଘୁନାଥଙ୍କୁ ଯାଇ କହିବି हे प्रभु रघुनाथ कुहंतु प्रभु ये त्रिभुवन मध्य मो पाई मो माता बड़ ना मो पाई मो प्रभु बड़ मो पाई मो प्रभु बड़ ना मो पाई मो माता बड़ सारी जाई आहार विधाता एक दलु छंदी तुमे करुणा सिंधु हरि सुन दीन बंधु दीन बंधु हरि सुन दीन बंधु हरि सुन दीन बंधु दीन बंधु हरि सुन दीन बंधु जाऊँ मो प्रभु निकटे मो प्रभु को जाई पचारि मो पाई मो माथा बड़ ना मो प्रभु बड़ निश्चय निश्चय मो प्रभु रघुनाथ ये विषम समस्या समाधान करदेवे फेरिबा पर्यंत आपण यही मत अपेक्षा करें माता निश्चय मु तुम निकट को फेरी आसबि मते मते एतिकी आशीर्वाद दियंतु माता जेपरी मो कार्य मु होइबि सफल ए बा तुम आशीर्वाद नहीं छुटी जाऊ अच्छे मुहे अयोध्या नगरे ये मधुखी है बकही ये मधुखी है बकही तुम्हें थाओ करुणा सिंधु गुहारी सुनो दीन बंधु दीन बंधु गुहारी सुनो दीन बंधु